मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र के चरण कमल मा भरत पटेल, सुखारो पटेल, विनोद पटेल, कमला पटेल के ओर से प्रभु श्री रामचंद्र के चरण कमल मा 100, 200 नहीं, पूरा 501 रुपये श्रद्धा सुमन करिन हे। एक बार ओकर मन में जयकारा लगा दो, बोलिए राजा रामचंद्र की जय। आओ भगवान से यही कामना करथन कि पूरा पटेल परिवार ला भगवान सदा सदा सुखी से रखे, सद्बुद्धि दे, दिन दोगुना रात चार गुना धन के भंडार होय। बोलिए राजा रामचंद्र की जय। भगवान भोलेनाथ और माँ सती दोनों झन कैलाश पर्वत के ओर जात हे दाई दीदी हो। और जात जात भगवान भोलेनाथ सोचे बर लगथे कि गुप्त रूप से भगवान विष्णु राम के अवतार ले हे, मनखे के रूप में जन्म ले हे, भगवान से मोर मुलाकात हो जातिस का। मने मन में, मने मन में भगवान भोलेनाथ सोचे बर लगत रथे दाई दीदी हो। और वही समय में जात जात भेंटे बर लगथे। गोस्वामी तुलसीदास महाराज इहाँ लिखथे, अति विचित्र रघुपति चरित जे जानहि परम सुजान, जे मति मंद विमोह बस धरहि कछु आन। ये जो भगवान के कथा नहीं कहत हों गा, सुनत हो तो वो, सुनत रहो, नहीं तो मैं नाव धर के कहि दूँ, चिन्हे हो जानत हो, लुगरा ल घलोक बता दूँ। कैसे जी? हव, हमन अब्बड़ टोकथन, हमर मंडली अब्बड़ टोकथन। ये जो भगवान के कथा नहीं कहत हों, तेकर बर गोस्वामी तुलसीदास महाराज आघू लिख दे हे, अभी ले नहीं, कतक दिन के पहिली, अति विचित्र रघुपति चरित्र। विचित्र के ले तुमन तो जानथो, गोठियाथो का वो, बड़ा विचित्र के या बहिनी हे वो, नहीं गा? हैं? विचित्र मतलब ओकर कोई बताए नहीं सकस, कोई सीमा नहीं रहय, नहीं गा? ओकर बात ला काला बताबे, वो बड़ा विचित्र के मइनसे हे। नहीं वो बताए नहीं सकत तेला, बड़ा विचित्र, मतलब अति विचित्र रघुपति चरित, जे जानहि परम सुजान, जे मति मंद विमोह बस धरहि कछु आन। ये भगवान के कथा बड़ा विचित्र के दाई दीदी हो। काकर बा? जे जानहि परम सुजान, जोन जानही तेकर बा, अउ जोन नहीं जाने तेकर बर हृदय धरहि कछु आन, जोन मूरख आदमी नहीं जाने तेकर बा, तो ये खाली बोही पुस्तक बस हरे। नहीं गा? नहीं कहत हों सही? जोन जानही तेकर बा ये पोथी पुराण हे, भागवत, रामायण, गीता, सुख सागर, ये पोथी पुराण हरे, जो हमर जीवन कैसन चलही, कैसन बीतही हमर जीवन में, मर्यादा संस्कार कहाँ रही, तेकर इहाँ सब लिखा हे। जानही तेकर बर भगवान के कथा अमृत तुल्य हे, अउ जो नहीं जानही तेकर बर सोझे फोकट हे गा। आओ, जैसन भगवान भोलेनाथ माँ सती के साथ कैलाश पर्वत के ओर जात रथे दाई दीदी हो, देखे बर लगथे। का देखे बर लगथे? जय सचिदानंद जग पावन, अस कहि चलेउ मनोज नासावन। चले जात शिव सती समेता, पुनि पुलकत कृपा निकेता। गोस्वामी तुलसीदास महाराज लिखथे दाई दीदी हो, जय सचिदानंद जग पावन, अस कहि चलेउ मनोज नासावन। भगवान भोलेनाथ जोन जात रथे उही रस्ता में दाई दीदी हो, राम अउ लक्ष्मण माता जानकी जी ला 14 साल के बनवास में लंकापति रावण हर के ले जाय रथे, तेला खोजत रथे। अउ देख के अपन दोनों हाथ ला जोड़ के जय सचिदानंद कह के अपन दोनों हाथ ला जोड़ के भगवान भोलेनाथ प्रणाम करे बर लगथे। कोन ला? कोन ला वो? राम अउ लक्ष्मण ला। जब प्रभु राम ला प्रणाम करे बर लगथे दाई दीदी हो, भगवान भोलेनाथ मोर इष्ट देवता ला प्रणाम करेंव, दर्शन होगे कहिके बड़ा खुश होगे गा। नहीं गा? जैसे सुत उठ के मंदिर जवैया, बिना बरस मुखारी करैया सुत उठ के मंदिर जाथे, अब एक ठा चिड़िया ला पा जाथे, त ओकर मन खुश होथे नहीं, वहू एक ठा मंदिरेच हे। सुत उठ के आँखी ला रमजत, चिपरा घलुक आँखी के धोवाय नइये, अउ सुत उठ के जाके मध एक ठा ला पियथे, वो खुश हो जाथे। उसने भगवान भोलेनाथ हा प्रभु राम ला दर्शन करके बड़ा खुश होगे गा, बड़ा आनंद होगे। तब संग में सती रहय, माँ सती सोचे बर लगथे, सती सो दसा शंभु के देखी, उर उपजा संदेहु विशेषी। शंकरु जगदम्बा जगदीशा, सुर नर मुनि नावा नवावत शीशा। भगवान भोलेनाथ के ये दशा ला जब देखे बर लगथे दाई दीदी हो, कोन हा? माँ सती हा। कि भगवान भोलेनाथ देखो तो आज एक मनखे के रूप में हावे, ब्राह्मण के भेष में धनुष धर के ओला दोनों हाथ में जोड़ के जय सच्चिदानंद कहिके प्रणाम करे बर लगिस हे। अब बड़ा खुश हो गे हे, आनंद हो गे हे। त्रिलोक के स्वामी भगवान भोलेनाथ ला कथे, नी कथे का? देवाधिदेव भगवान भोलेनाथ की जय। सबसे बड़े देवता कोन हरे वो? शंकर भगवान तो। देख तो सारी संसार के देवता भगवान भोलेनाथ मोर देवता पति तेला कथे, लेकिन ये भगवान भोलेनाथ ह मनखे के रूप में हावे तेला प्रणाम करत हे। काबर? काबर वो कि जो यहाँ जो कथा सुने बर नी गे रिहिस गा, वो कथा ला ध्यानपूर्वक नी सुने रिहिस, तेकर सेती ये सब एक एक ठन बात ला वहाँ सुनाए रिहिस हे कथा में। अगस्त मुनि ह वो, अगस्त मुनि कर ले कथा सुन के आथे ना, इच राम के कथा ला, इकरे कथा ला सुनाए रिहिस, लेकिन सती ध्यानपूर्वक नी सुने रिहिस। ओकरे सेती बार बार कहत रथों, ध्यान से सुनत रहो, ध्यान से सुनत रहो। काली वो पूछ लूँ लुगरा के रेट ला, लेकिन आज भर ध्यान से सुनो। अब एक बात, उही भगवान के गोठ ला बार बार आज अगस्त मुनि कहे रिहिस हे, समझाए रिहिस हे, लेकिन सती नी सुने रिहिस हे। और भगवान भोलेनाथ ला पूछे बर लगथे, हे प्रभु, त्रिलोक के स्वामी तो आप ला कथे, लेकिन आप दो झन मनखे के रूप में हावे, तेला आप दोनों हाथ ला जोड़ के जय सच्चिदानंद कहिके प्रणाम करे बर लगथो। वो तो मनसे प्रभु हो, आप तो सारी जगत के देवता हो, आप कइसन प्रणाम करत हो? भगवान भोलेनाथ बार बार, बार बार बताए बर लगथे कि हे सती, जोन राम के कथा ला सुन के हम आत हन, नहीं गा, जोन परमात्मा के कथा ला ओतेक हजारों साल तक ले सुन के हमन आत हन, आज वही प्रभु के तो दर्शन होगे। वो नर लीला करत हे, वो एक चरित्र करत हे, एक लीला करत हे। वो बार बार, बार बार सती ला समझाथे गा, लेकिन सती नहीं माने। सती के मन में शंका होए बर लगथे, और जब सती के मन में शंका होथे दाई दीदी हो, और शंका करना, मन में कहीं के बात ऊपर शंका करना, ये हा विनाश के कारण हे गा। चिंता, शंका के मतलब समझ जाओ आप, चिंता। चिंता अउ चिता में सिर्फ एक बिंदु के फरक हे। चिंता अउ चिता में ची अउ ता लिख देबे। चिता मतलब लाश में जाबे अउ आगी जल जाबे, अउ चिंता करबे अउ बिंदु एक ठा अगर हट गे तो चिता में समाबे गा। तो चिंता आदमी ला नहीं करना चाहिए। आज चिंता मतलब शक करत हे कि ईश्वर ऊपर शक करत हे। भगवान भोलेनाथ बार बार, बार बार सती ला समझाथे दाई दीदी, लेकिन सती नहीं माने। और जब सती नहीं माने बर लगे, तब भगवान भोलेनाथ हा, तोर मन में अगर शंका हावे तो सती जा, तोला जैसन प्रकार से ओकर परीक्षा लेना हे, ते परीक्षा ले ले। ऐसन प्रकार से भगवान भोलेनाथ ओला विदा करे बर लगे हे। और एक पेड़ के नीचे में भगवान भोलेनाथ बैठे हे। आओ, एक सुंदर से छोटे से भजन के बाद माँ सती परीक्षा ले बर जात हे। काकर वो? काकर परीक्षा ले बर? राम के, कि राम भगवान होथे कि नी होय कहिके। तोर हमर सही में परीक्षा लेथन ना, त पांचवी के लइका ला परीक्षा लेबो त काय कबो? 15 अउ 25 ला जोड़ तो बाबू, कतक होही? आज गणित के परीक्षा रहिस ना, त गणित के परीक्षा रहिस तो 15 अउ 25 ला जोड़, कतक होही? अगर जान डारिस त ते पास हो गे, अउ नी जानिस त फेल, नी गा। आज राम के परीक्षा ले बर माँ सती जात हे। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी चरण कमल मा स्वर्गीय साखाराम पटेल की स्मृति में मयंक पटेल, मोक्ष पटेल, लिप्सा पटेल की ओर से प्रभु श्री रामचंद्र चरण कमल में 101 रुपये श्रद्धा सुमन होइस हे। हम भगवान से यही कामना करबो, भगवान ओमन ला सदा सुखी से रखे, सद्बुद्धि दे, दिन दोगुना रात चार गुना धन के भंडार होय। बोलिए राजा रामचंद्र की जय। लखन सिया राम चंद्र शंकर हरिओम। माया बजरिया म दौड़ात, धर के जम्मो परेशानी। हरि भजन कथा सुन लेना, सवर जही जिनगानी। सुन ले गा भैया, सुन ले ओ दीदी, सुन ले ना संगी, ए राम कहानी। आओ, आप मन के बीच एक प्यारा सा भजन। तो दाई दीदी मन ला निवेदन हे कि ताली बजा के भजन में साथ दें। बोले लखन सिया रामचंद्र की जय। मया बजरिया म दौड़ाथन, धर के जम्मो परेशानी।